राष्ट्रीय स्वयंसेवक संघ के विकासखंड स्तरीय पथ संचलन अउ विजयादशमी उत्सव कार्यक्रम के भव्य आयोजन बिलासपुर जिला के तखतपुर म आयोजित करे गइस, जेमा सरस्वती शिशु मंदिर म आरएसएस के स्वयंसेवक एकत्रित होइन, जिहां शस्त्र के विधि विधान ले पूजा अर्चना के संग शहर म पथ संचलन कार्यक्रम करे गइस। स्वयंसेवक खाकी पैंट, काला टोपी, सफेद शर्ट, हाथ म लाठी लिए पूर्ण गणवेश म पथ संचलन करत नगर भ्रमण करिन, जेमा कदम ताल के अनोखा संगम देखे ल मिलिस। सरस्वती शिशु मंदिर स्कूल ले शुरू होवत पथ संचलन नगर के प्रमुख रस्ता होवत कई चौक म भ्रमण करत सांस्कृतिक भवन प्रांगण म सभा स्थल म परिवर्तित होइस। ये दौरान सामाजिक संस्था अउ नगरवासी मन उत्साहपूर्वक जगह-जगह पथ संचलन करइया स्वयंसेवक ऊपर पुष्प वर्षा करत गइस। मुख्य वक्ता बिलासपुर विभाग सामाजिक समरसता संयोजक मूलचंद जायसवाल अपन उद्बोधन म कहिस के आरएसएस के संस्थापक द्वारा हिंदू समाज ल संगठित करे के उद्देश्य ले स्वयंसेवक संघ के स्थापना करे गे रिहिस, जेन हिंदू समाज ल एकजुट कर पूरा विश्व म भारत ल विश्व गुरु बनाए के बात कहिस। राष्ट्रीय स्वयंसेवक संघ का स्थापना 1925 में नागपुर में विजयादशमी के दिन होता है। इसी तारतम्य में जो है, प्रत्येक वर्ष विजयादशमी का उत्सव पूरे देश में, प्रत्येक विकासखंड में, प्रत्येक गांव तक, सभी शाखा स्थान पर मनाते हैं। संघ को हमको किस गति में लेकर जाना है, भारत माता को परम वैभव के शिखर में ले जाने के लिए संघ का जो काम बढ़ाना है, इसके बारे में हम चिंतन करते हैं, याद करते हैं। तखतपुर विकासखंड का विजयादशमी उत्सव एवं पथ संचलन का जो कार्यक्रम सांस्कृतिक भवन में संपन्न हुआ, यह संचलन पूरे नगर भ्रमण करते हुए साथ में अपन जितने भी समाज के हिंदू भाइयों एवं भगिनी, जिनके माध्यम से स्वागत अभिनंदन हुआ।